जैनेन्द्र कुर्रे छत्तीसगढ़िया, जिला संयोजक छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा। किन मांगों को लेकर आज आप यहाँ पे ज्ञापन सौंपे हैं कलेक्टर? आज हमन एक मामला लेके आए हन, जैसे भाजपा शासन म कांग्रेस के अवैध काम अउ कांग्रेस शासन म भाजपा के अवैध काम चलत। ताजा मामला हे हितानंद अग्रवाल जी हे, नेता प्रतिपक्ष कोरबा नगर पालिका निगम। ओकर पेट्रोल पंप कोसाबाड़ी म अभी 2-3 महीना पहले संचालन म आए हे। सामने डिवाइडर ला तोड़ के अवैधानिक तरीके से नगर पालिका निगम के अधिकारी मन के साठगांठ कर 3 जुलाई के रथिया कन जेसीबी ला प्रयोग करते हुए ओला रातों रात तोड़ दिया गए हे। वो डिवाइडर जनता मन दुर्घटना से बच सके एकर लिए बनाए गए हे। ओला असंवैधानिक तरीके से तोड़ के जनता मन ला दुर्घटना के जो गाल म डाले के जो प्रयास हे हितानंद अग्रवाल जी करत हे, वो घोर निंदनीय हे। जो एक नेता प्रतिपक्ष हे, जाने माने नेता हे शहर के, ओकर असंवैधानिक कृत्य ला हमन आज कलेक्टर महोदय के पास आए रहेन, ओकर शिकायत ला लेके। एमा भावी जो दुर्घटना घटित होही, जनता मन हताहत होही, ओला देखते हुए ओकर पर तत्काल कार्रवाई होना चाहिए। अउ ये संविधान के खिलाफ हे, कानून के खिलाफ हे, तो ओकर पर उचित एफआईआर होना चाहिए अउ ओला जेल भेजना चाहिए। जोहार छत्तीसगढ़।